आ गेलियो जेठियन वैली, बिहार के लद्दाख। कितना मनोरम दृश्य है। एने देखाओ जी, देखाओ एने देख लो क्या प्राकृतिक नज़ारा। अभी गाड़ी जब चढ़ो ना इसे तब देखो कितना मजा आई। तो ये नीतीश बाबू ही गाड़ी चला के अल्को ना, देख लो पूरा रास्ता बा, देखो कैसे एकदम टर्न ले है। डर भी कुछ देर के, रोडवा तो अलिए जे है, ओकर आगे देखो एगो ट्रैक्टर जा रहे दिखाई, देखो कैसे ट्रैक्टर जा रहे, देखो देख रहो मोटरसाइकिल मोटरसाइकिल भी आ रहे, आगे भी देखाबो ई तोरा चल रही आगे। पूरा चढ़ाव है, कम से कम पृथ्वी तल से कम 200 फीट ऊंचाई पर। जेठियन के पास तिलैया स्टेशन से रेलवे लाइन अले, दोनों तरफ के पहाड़ी यानी पहाड़ के काट करके बहुत सुंदर लगो है। जब यहाँ से ट्रेन गुजरो है ना तो ओकर नज़ारा तो और अद्भुत है। यहाँ का नज़ारा जो देखो ना और बहुत सुंदर मनोरम, चारों तरफ देख लो। गांव के सीन के भी अद्भुत नज़ारा है। कहल जाए भारत गांव के देश है और आत्मा जो है भारत के गांव में ही बसो है, तो असली गांव समझो यही सब है। इस सुंदर स्थल सब लोग आवो थे ने घूरे लेते, यहाँ पर रुक के फोटो तो जरूर खिंचावो की। अब खास करके पैदल आवे के मजा ही कुछ और है। बाहर के नज़ारा देखो, रेलवे लाइन वाला कितना अद्भुत, कितना सुंदर लग रहा है और साफ। इन्हें देखो ढलाव से हम लोग उतर रही है बिना तेल खर्च के लिए, बिना पेट्रोल के, एकदम गाड़ी बंद है और उतर रहे गाड़ी, देखो दन दन, बहुत सुंदर। एक बार तू सब भी आओ और अगर अलो तो कमेंट बॉक्स में लिखो कि हम यहाँ अलिए। धन्यवाद, बाय बाय। ठीक तो बाय, यानी बाय जेठियन। बारिश के मजा लेते हुए पुनः वापस घर लौट गए।